कौन कसुरवा भइल गंगा मैया कैलू घर से बेघर। कौन कसुरवा भइल गंगा मैया कैलू घर से बेघर। अब कहाँ जाई गौआ में आई मारे लगलू लहर। अब कहाँ जाई गौआ में आई मारे लगलू लहर। बनल जहाँ भरत तिवारी के मूर्तिया डूब धस गइलिया जाऊ है के धरतिया। बनल जहाँ भरत तिवारी के मूर्तिया डूब धस गइलिया जाऊ है के धरतिया। देखी राम रूप नवाय मैया नयनवा जाला भर। कैसे सपना पूरा होई है नयनवा जाला भर। अब कहाँ जाई गौआ में आई मारे लगलू लहर। अब कहाँ जाई